वासु पवार छ, हनु कामार एक नरेंद्र राठोड करन छ, बोर बात आणि भाई, ऊ भी एक महान भक्त छ, का कतो ओन भी हरेलो लागो छ, जे मध्ये देश बोल काई केस बाबू। हा, को बाबू। बोले मन आन पुरो यमोस। हेलो। मन वात हरदा होगी। तो से वात, आज लॉकडाऊनेम घणे लोकून घर घर छेचा काई अनाज पुचाय। वो मन फोन आते ते, जना म छेचा काई शंकर पवार एम फोन लगातो तो मुंबईम। शंकर पवार देतो तो बस अनाज, बस, वो सोनू सूद फक्त सोबत रह, वो तो फोटो कढाय, पण से बसे शंकर पवार वाट लगाय। ये आतरी व्यवस्था, आतरा ध्यान, आभार आजी, शिवराम महाराज भाई केरो तो की बा जत छेचा काई मूर्ति, जेन मूर्ति लागत गुडीम, जेन काई लागत तो केनी न पूछता मार कन मताव, म घर आताणी तमेन घर तमार जागे पे तमार देवळेन मूर्ति दे मेला, पोच कराचा। तो वो पोच आबे आतरी भक्ति बापू एक वात आजी केतो तो, जे देवे धर्मेरी वात, ने लोकूर सेवा करे वात जे रचनी, ये वातेन घणो छेचा काई ओरो पुण्य लागच, आणि वो शुद्ध मनेर आणि छेचा काई भक्तिवान लोक लागच। तो ओशेरच लोकूर छेचा काई हात, ओशेर लोकूरच पिसा छेचा काई असे कामे लागच। तो ई ओंदूर भक्ति, प्रेम, भावना छ, तर काई आजी आवडी वात वेरी छ। आणि आजी आसोज येंदून आजी हरो भरो सेवा भाया रामराव बापू आजी ओंदूरला भरपूर आशीर्वाद। बोलो सेवा महाराज की जय। बोलो रामराव महाराज की जय। बोलो शेखर महाराज की जय। बोलो शंकर पवार की जय। बोलो वासु पवार की जय। बोलो नरेंद्र राठोड की जय। जय जय सेवा। सीधा तम लारा ऊपर जाओ। आज हम पलकेराव बलके कहते हुए जो मलकसी जो तांडुरा कजको विकाराबाद डिस्ट्रिक्ट मावच, ई विकाराबाद डिस्ट्रिक्ट गामार जो भू कैलास, देखो, अत शिवार मूर्ति, वीरभद्र मूर्ति तम देख सको छो, घणो मोटो, अत 18 जो एके जागा गामार आपणो जो दका लोग भाई आपणो ऑल इंडिया बंजारा सेवा संघ राष्ट्रीय अध्यक्ष शंकर पवार भ्या छ, हनु वासु पवार भ्या नेतृत्व गामार ई देवळ बंधा मेले छ। ये आपण 13 कोटी गोरमाटी गामार आपण शंकर पवार भ्यान, वासु पवार भ्यान हम कोटि कोटि नमस्कार कराचा। और बाजुम गामार जो महान महान आपणो श्री श्री रामराव बापूरो महान सेवक, महान पोतो जो शेखर महाराज भी आमेलो छ, ओन हम कोटि कोटि प्रणाम कराचा। और बाजू भाई सुभाष गायक छ, ओन भी हम कोटि कोटि नमस्कार कराचा। आमेले बापू, तमार काई नाम बापू? एकनाथ रूपानायक भी आमेलो छ। आपणो इक जो शेखर पवार भ्यारो राइट हैंड छ, नंद कुमार, हाँ, राइट हैंड छ। हनु आपणो बापू छ, जो, बापू तमार नाम छ? गणपति महाराज सेवा करी आमेलो छ। जो गणपति महाराज का घणो एक महान महान सेवा करो देवस्थान रो पुजारी बापू। तमार नाम काई बापू? शिवराम। हाँ, तम अत्त कोनी बापू है? हाँ, शिवराम का मार जो अत्त का मार वासु पवार तांडर छ। बापू तमार नाम? हमार नाम लक्ष्मण पुजारी, खरजुती पांडुरंग तांडा। हाँ बापू, जय सेवा बापू। हाँ, तमार नाम बापू? हाँ, तमार नाम बापू? अब का मार सुभाष भ्या, काई भ्यार बगे तमे काई कळच केणु कर प्रार्थना मांगू छु। जय सेवा। हाँ। आज, हाँ, महाशिवरात्रि पवित्र जागार ऊपर भू कैलासम तांडुरेमा अंतराम तांडा आदरणीय शंकर पवार साहेबेर जन्मस्थळ ये तांडेर माई ई जो भू कैलासम छ, साक्षात स्वर्गलोक छ। ये जागार ऊपर आज महाशिवरात्रिरो जात्रा आज सतत 3 दाड़ेती चालरो छ। घणे मोटे प्रमाणे माई सकल साधु संत से आज ये पवित्र जागार ऊपर लाखों पब्लिक 2-3 दाड़ेती आरे छ। काल 1.5 लाख ते आज 50,000। आज पौरागडेती आदरणीय परम पूज्य शेखर महाराज कार्यक्रमेन उपस्थित छ। शंकर पवार साहेब, ऑल इंडिया बंजारा सेवा संघेरो राष्ट्रीय प्रेसिडेंट, वंदून पूरे समाजेर वतीती हार्दिक हार्दिक धन्यवाद। ई एवढा मोटो धर्मस्थळ आज स्वर्गलोक या जागार ऊपर छ। 12 ज्योतिर्लिंग पाणीर माईन जान भगवान भोलेनाथेर दर्शन करणो ई आपणो भाग्यर माई छ। आज ये कलियुगेर माई असे दाता अन्न दासोगी आज ये धरती ऊपर जन्म लेदे छ कतो ये मानव कल्याणे सारू काम कररे छ। उंदुन आपण समाजेर वडीती, ये पूरे देवस्थान कमेटी वडीती हार्दिक हार्दिक धन्यवाद। जय सेवा, thank you. अब आपणो बापू, तार पाद नमस्कार बापू, कोटि कोटि प्रणाम बापू। आपण जो शंकर पवार बारे में काई दी वाते करो बापू, प्लीज। आज ये तांडूर नगरी में, ये तांडूर वस्ती में आज जो ये आवडा मोटो भव्य मंदिरेन जो उभारणा मेली छ, ये उभारणार जो श्रेय आणि भक्तीरो जो सागर आपणेन आता दिसावच, ये आता दोई भाईर प्रेमेरो आणि ये देवे परेरो, महादेवे परेरो जो भक्ती छ, ये भक्ती स्वरूपे माई आज वासु पवार आणि शंकर पवार साहेब ये नगरी माई ये आवडा भव्य मंदिर जो बनाय छ, ये मंदिरेर आज हम पलकेर वात पलकेम केते हुए जो मलक छी, जो भू कैलास। एक मिनट। आज पलकेर वात पलकेम केते हुए जो मलक छी भू कैलास, जो भू कैलास देवस्थान मा जो तांडुरा, तालुका विकाराबाद, डिस्ट्रिक्ट तेलंगाणा मा छ। अब आपण समाजेर संत महाराज जो कामले छ, पहिला महाराज जो कामा जो आपण श्री श्री रामराव बापूरो पोतो शेखर महाराज छ। बापू तो कोटि कोटि प्रणाम बापू, कोटि कोटि प्रणाम बापू। म्हणून आपणो महाराज छ सिद्धलिंग शिवानंद महाराज, ऊ भी कर्नाटक आये छ बापू, जो जवरगी छ, तो कोटि कोटि प्रणाम बापू। लक्ष्मण महाराज बापू भी आमलो छ, तो कोटि कोटि प्रणाम बापू। जो महाराज सेवागिरी आये छ, जो गणपत महाराज, कोनी बापू गणपति महाराज, जो सेवागिरी में घणो महान और भक्त छ, तो भी कोटि कोटि प्रणाम बापू। बापू, तुम्हारा नाम क्या है? भारती महाराज भी आमलो बापू, तो कोटि प्रणाम बापू। जो बापू का महाराज जो, बापू तुम्हारा नाम क्या है? प्रताप महाराज, प्रताप महाराज कर्नाटक आये छ, शाबाद तुझको, तुम्ही कोटि प्रणाम बापू। तुम्हारा नाम बापू? नारायण महाराज, तमेन भी कोटि कोटि प्रणाम बापू। कोई महाराज भूल गए? हाँ, ये महाराज का पण आपणो भाई छी। इधर ई भाई का हमार जो अतरा सेवक छ, जो ई सेवक का मासो महान भक्त छ तो श्री श्री रामराव बापूरो सोबत का हमार अवडा सेवा किदो छ, गोपाल गुरु बापू नाम? जगन्नाथ महाराज, जगन्नाथ महाराज कंस, ई महाराज का हमार जो संत महाराज नी काई वेशभूषा घालनी, पण वो ओरिजिनल महाराज छ, तो कोटि कोटि प्रणाम बापू। हाँ? लार उभे छे नी, सामकी याडी महिला कला पथक मंडळ उमरीगडेवाळ छ। वो लार उभे छे। ठीक है, इसके लार जो उभे छे, आपण इके भी राजू महाराज छे, हनु कामा जो आपण ये जो कला मेळा मीन छे, तुम्हारा नाम काय बापू? उमा सिंग महाराज। उमा सिंग महाराज, लकीराम महाराज, केशव महाराज, तमेन कोटि कोटि प्रणाम। सामकी याडी कला पथक मंडळ उमरीगड, हनु जाहीर करो माई, हनु का? काय, काय? केशव महाराज। हाँ, केशव महाराज। सामकी याडी कला पथक मंडळ उमरीगड। कलापथ मंडळ करन केतो कामा, कलापथ भजन मंडळ साहेब। उमरीगड। देख, ई भी नारायणखेड़ कामा रामराव बापू महान भक्त छे, तोनी कोटि कोटि प्रणाम बापू, हाँ? अब देखो, सेती मुख्य काय ये बापू कोटि कोटि प्रणाम। देखो, ये बापू कामा 110 वर्ष हेले छे, आकी भी कामा दकारी कोनती बापू, अतई कामा बापू कामा आजी 10 वर्ष उमर देणो, 20 वर्ष उमर देणो प्रार्थना मांगू, कोटि कोटि प्रणाम बापू। ई देख, ई देख, ई बापू कोण मानक तो, ये भी 95 वर्ष हेले छे, ई कामा जो आपण दानशूर कर्ण, जो मानवता होता देवता पुरुष है, जो जमणेती हात जो डावा हात मानव जो महान दानी पुरुष जो शंकर पवार, शंकर पवार जो भाई, शंकर पवार। ससुरा, ससुरा। ठीक है, हमारे बेटी दे दो, बेटी दे दो। अब नहीं, बेटी दे दो, बाद में कामा शंकर पवार है, कामा, हेलो, अन्नदान कामा। पण हमारे साथ बड़ो। हाँ, अब कामा पहला, बापूरो भक्त आमेलो जुए खूब मोटो। काय बोलतो नाम? मारो नाम एकनाथ रूपा नायक। एकनाथ रूपा नायक आमलो छे। अब कामा पहला मामा शेखर मार बाबू, तमेन कामा दी वाते करू परा कामा। काका, तम पहला, तम सेती मोटे छो। बापू करज वन मालम। काका, तम पहला दी जुड़ी करो। लास्ट आशीर्वाद करे दो ना। एकनाथ नायक। एकनाथ नायक न दिनो तो ये ना का। काका, पहला कामा रे, बाबू, तम तो। हाँ। करो वातो। काय संदेश दो, शंकर पवार बरोबर। आज भू कैलास भांदो बापू, काय कोचो? गरीबेन मोटो किदो छु। हाँ। पण भगवान ले मोटो किदो। महानुभाव साधु संतेना मार कोटि कोटि प्रणाम करतो हो। आज शंकर पवार साहेब, आवडा भला भू कैलास बणाणो भा कन तो सेवालाल बापू नी याडी बी गुडी छ। सेवालाल बापू मर्यामारो अनेक देवस्थानेरो करणो भा कन तो वो दकायेन एक मानव रूपी दकारे छ, पण तो काई को सेवालाल भगवानेर रूपीच दकावच करताणी आवडा गुणी छ। आज शंकर पवार साहेबेर कथासार घणो काई मोटो छ। आपणेन केतु वेळ घणी अभाव छ, का कतो साधु संत लोक घणे बेठे छ। असो शंकर पवार साहेब आवडा गुणी छ भक्त लोकून। आज गरीबेरो एक दाता पिता माता छजू छ। भगवान शंकर भगवान पण आवडा भला पदवी दिनो छ। एरेन ते आज ओनो जन्म पूरो रेलगाणी बी हीच पदवी रे देणो कन मारे एक विनंती। वाह, घणो आचो बापू, काय घणो घणो आचो। मानवता होता है, देवता पुरुष बापू, घणो खुशी बापू। तम काय को बापू? से 2-2 मिनट बातें करो। हाँ, 2-2 मिनट। हमें तमारी भी काम बात जो, ये भी गुड़ी डेट भी कह दो। हाँ। आज वेदिके पर बैठे जो कोण विराजमान संत महात्मा, भगवानेरे स्वरूप्या, सद्गुरु सेवालालेरे पगेन भक्ति प्रणाम, अनंत कोटि प्रणाम करते, याडी मर्यामारे पगेन भक्ति प्रणाम कर लेताणी, आज ये वेदिके पर या बेटे जो कोण विराजमान है, उनसे मन राम राम केतो हुयो। आज तांडुरा माई शंकर साहेब भू कैलास कन तो बणाये, ई कसे सारू बणाये? रामराव बापूरे हाते पर्या पुर्यागडे काशी बणागे, काशी तीर्थ धाम बणागे, मारे समाजेन विश्व भारत फरन आए तो मेल रे जाए, तो जे सेवालाल करत आव जाए तो शरीरे मायरो मेल डगर जाए करन केन तीर्थ धाम काशी पोर्यागडे रामराव बापूरे हाते पर करन डगरगो। दुसरा अवतार शिवशंकरेर मा भगवान शंकरजी महाराजेन मेलो। सेवा भायारे तीर्थधाम रामराव बापू करगो, शिवशंकरेर भू कैलास आद शंकर साहेब किदोच। ई भू कैलास कोनी, ई समाजन अत आयेती परिवर्तन विय, कष्ट परिहार विय, सेर अंधारेर वजाळ विय, भगवानेर धोकेती, भगवानेर तीर्थधाम आज शंकर साहेबेर हाते पर्या भू कैलास बणायचं। ई भू कैलास कोनी, ई स्वर्ग कैलास कुचु म, स्वर्ग कैलास, स्वर्ग कैलास कुचु। ई स्वर्ग कैलास तो दिटे कोनी, शंकर भगवान महाराज साहेब जो आता बणायचं आपणेना, सेन धोके सारू, कष्ट निवारण करे सारू, साधु संत आये, संत महात्मा आये, गोर गरीब आये, सेरो निवारण विय, मार समाज वजाळेन आये केवाळो, ये जगतेर माई विश्व भारतेम कुण छ कतो शंकर साहेब करन कुचु म तमान सेन हात लगाडताणी। आज शंकर साहेब बणाया तो घणो धन्यवाद छ। घणे एक माता पिता घण काई को घण मोट आशीर्वाद केरो छ मा। लार माँ बाप करगे तो कोण पर्व पुण्य रे तो बेटा धर्मी पैदा वच, नहीं तो धर्मी पैदा साध्य। क्या बात है, एक बार तालियां, तालियां, तालियां। ये माई किदो जो कोण ओरो बाप धर्म पुण्य, आज ओर बेटा विश्व भारतेर माई कहीं तो वजाळ वेन चाले वाळो शंकर सिंह महाराज साहेब करन कुचु मा। आज ओर पर्या वासु पवार साहेब, एक हात जमणो, एक हात डाव। हाँ। जमणो हात शंकर पवार छ कतो, डाव हात हमार कर्नाटके देखे वाळो, आज से साधु संत लेन चाले वाळो। आज हमार कर्नाटके माई जति भी मूर्ति बेसरी मर्यामार, सेवा भायार, ओर कन आवगे, तो ऊ कच, तम कोई 1 रुपया देर चायनी, म देताणी तमार गुडी लगो मेलू चु करन केवाळो वासु नायक, वासु पवार छ। असे धनमन मनक्या असे पैदा वेणो, आपणो समाज वजाळेन आवच। आ समाज वजाळेन आवच केतो वे, उनुन सेनज याडी मर्यामार देवळ, बापू सेवा भायार, अदे जत्रा विश्व भारती देवळ छ, उ देवळ कती दकायनी, पण आज भू कैलासेम दकावच कुचु मा, भू कैलासेम से देवळ दकावाळो, भू कैलासेम। आज शंकर साहेबेना, आज माता मर्यामा देती रेत, सेवा भायार ऊंचो हात रेत, ओरे माते पर्या, हमार रामराव बापूजीर दुकोण काई तो, फर्स्ट केतो तो जग लागो शंकर साहेब, तोन याडी मर्यामा सेवा भाया, तारे माते पर सदा रिये करा तो सदा सेवा करा। हनु केता हमार बापू आशीर्वाद देगेच, हमा भी हम साधु से संत लोक महाराजनो, शंकर साहेबेरे माते पर्या हमार भी सेर आशीर्वाद रिये करन केतो वो, देवात्म केताणी समाप्त करू। जय सेवालाल, जय जगदंबा। बाबू, तम काय कोचो का? बाबू। प्रताप महाराजेन रात बोलो, तम बोलो। एकच मिनिट, एक मिनिट, एकच मिनिट। एक एक मिनिट बोलो। हा। आज ई जो आपण गोरमाटी समाजे माई जो भू कैलास जो बणगोच, बणा मेलेच, केर आशीर्वाद, केर ताकत से आपण गोरमाटी समाजे बापू रामराव महाराजेर आशीर्वादेती आज उंदुन बुद्धि करत वेताणी जको आज भू कैलास कतो आज कर्नाटक, आंध्रा, तेलंगाना, महाराष्ट्र फेमस, फेमस बणाय जकोण काई छ बापू। आज समाजे सारू, आज परिवारेन, आज चो बलान पर करताणी आज अतेतुणी पोचे जकोण शंकर पवार साहब छ। हाँ, आचो बला ताणी कुणसी सोचेरो, करेरो, गरीब आचो बला। अते अत लागरे जो बंबई तुणी भी वोन जावो तो वोन मना करेनी, वोन साथ दच, कुणसी मदत करच, वोर नेचरच हनु छ, भगवान, शंकर भगवानच छ ऊ। वाह, तालियां। मनक्या कोनी, शंकर भगवान छ ऊ, वोर पेटे माई हनु राम वसगो छ। अन आज अतरा वर्षेती जो ई भाई डाव हात जमण हात जो ई जो पाड़रे छ कार्यक्रम, आज आपणेन एक एक संसार, एक एक बेटबेटान समाळेर वेनी। आज ई कारोबार जो अवडास व्यक्ति बणारे छ, समाळरे छ कतो, उंदुर अतरा मोटो कोई छे, भगवान आशीर्वादच छ लार। बापू, जय सेवालाल तुळशीजी साहेब। जय सेवालाल, जय, जय। Hello, Krishna Nayak, your phone is ringing. Hello, Krishna Nayak, your phone is ringing. सब वाते करे, एक जीवन के वाते करो। फोटो निकाली, वीडियो निकाल। सद्गुरु नहीं आता। सेवालाल महाराज। वीडियो निकालना। हाँ, वीडियो इधर। फोटो तो निकाल। हाँ, वीडियो को निकालना। इधर से। बाबा। सद्गुरु सेवालाल महाराज की जय। सद्गुरु तपस संपत रामराव महाराज की जय। सद्गुरु जगदम्बी माया की जय। अपने अपने पिता माता जी की जय। Hello, Krishna Nayak, your phone is ringing. Hello, Krishna Nayak, your phone is ringing. बंद कर दो। Hello, Krishna Nayak. भू कैलासेर जागे पर, भारी पवित्र जागे पर साइलेंट है। महात्मा लोक कुणस कुणस रूपेती, कुणस कुणस ढंगेती सको भगवानेर रूपे मा आतसे आताणी नान मुठसे भगवानेर कैलास पार्वती परमेश्वरा रूपे जागे पर ई पवित्र जागेर दिनी सगेडी कनाय को पुरुजन कालमे मा येत बेठेच को महात्मा लोक से, सगेडी कालमे मा कोई रेदिने सा भाई बंद से लोक जना ये मूर्त से आजन भळेन कारणम वेगो छ करता केन आज केर कारणम शंकर पवार भाई वासु, ये तो सूर्य चंद्र सरिक छ। सूर्युड एक चंद्रुड कस को वाते पर से दोई। ये सूर्य चंद्रारो भगवान निवारणा कसो वचको वसो वजाळो करेना। ये महांत गोर गरीबेरो सहाय करेवाळा छ भगवान कसे को देख सांजेर वेळा जको ई निकळच। चंद्र महाराज निसरच, सूर्य जको पराडी 3 वेळा निसरच। वसो भगवानेर रूपे मा वसो वसो काम करेन समाजेन कती कोई लार पड़ जाय मार वाळ करता केन केताणी ढूंढते ढूंढते आजन समाजे सारू असो कैलास अत बणाय छ। गेडी सेवा भाया बणागो तो, जेर पछ बापू बणागो रामराव महाराज, तीसरो आपण शंकर पवार अत बणाना के दो भाई सूर्य चंद्रा रजत राधाड़। ये जागे पर कोई जमी पर कोई रिये, येंदुरो नाम, येंदुरो वजाळो, असो वीते हुए करता केन विनती करो छो, अतरा के माज मार माफी करो। जय सेवालाल, जय जय। अब बापू काय मार, हाँ? अरे, दाढ़ीवाला महाराज बात है। ज्वालामुखी जगदंबा भगवान सेवा भाया संत तपस्वी धर्मगुरु रामराव बापूर चरणेमा प्रणाम करन की भू कैलासेर सन्निधीर माई शिवशंकर भगवान तथा अत 33 कोट देव बसार मेले छ, उसे देवना मारो प्रणाम केन। अत आमेले जको से संत महान लोकुरे माई विराजमान पौरागड गुरुरी काशी, तोडच यमघरेरी फाशी। वतेर ये जगेर गुरुर श्रद्धास्थान पौरा देवीरो जगेम प्रचार किदो। अन सेना ओरे तपेती सेना उद्धार किदो रामराव बापूरो पोतो श्री शेखर महाराज विराजमान छ। ओरे सोबत हमारो से महाराज, हमारो भेनोई भिलिया नायक, एवढी नंदू पवार, हमार मोटे बापेर बेटा एकनाथ नायक, प्रताप महाराज, शिवानंद महाराज, अजी अत काई से आमेले से महाराजुना म हृदयती प्रणाम करन। अबे तुणीन से महाराजुर नुडी निकळे। मायार माई फसन ई जीवन, कोडी कोडी माया जोडी, जोडी लाख करोड, हंसा अबतरी भज भायारो नाम। हनु रामराव बापू केतो तो वर्षेर दाडेर माई एक असो दाडो शंकर पवार अन वासु पवार आता घडायच भू कैलासेम शिवरात्री दाडो, म तो वो राम लखनेरी जोडी कूचू वंदोना। सेवा भाया वंदोना आच उमर द, अजी सद्बुद्धी द, वंदोर सद्बुद्धीती जी असो कैलास निर्माण होयच। भगवान वंदोना आचो अधिकार द, ये से महाराज लोकुर मनेती सेना वंदोना हृदपूर्वक शुभाशय केताणीन ये भू कैलासेर माई सेवन टीवी हमारो भाणजो सिनो नायक सुभाष चव्हाण, सुभाष चव्हाण हमारो हिरियन पत्रकर्ता आताणीनी इसो कार्यक्रम जो प्रचार प्रसार करेर कार्यक्रम किदेच, उन्नूर मा हार्दिक अभिनंदन कूचू। अन शंकर पवार जी और वासु पवार साहेब, ये इंदुर कामेर एग्जाम्पल म कोनी। शंकर पवार बॉम्बेती वो दहली तुणीन सारी लोकुरो सुख दुख देखच। वासु पवार ये भागेरो सुख दुख देखच। वो राम लखन जोडी छ। भगवान वंदोनाजी यशस्वी र। अन मार प्रकार म काई काई टीवी म दिटो तो सोनू सूद जो कोरोनार माई घणो लोकुन मदद किदो, काई काई लोक ओर गुडी बांधेर तयारी करनाके, जसो सोनू सूद हमारो गोरमाटीरो शंकर पवार साहेब छ अन वासु पवार छ। ये मायार माईती बाहर निकळे वास्ते रामराव बाबू केतो तो, काळखेत समसेती आये, एकेरी खबरे एकेन कोनी विये, मायेन बेटा भारी विये, वाना वानार दक सताय, उ दक कलागो डॉक्टरेन खा जाय, जना कुण तारिये तमेना? सेवा भाया तारेवाळो छ। क्या बात है, तालियां, तालियां। एक कोरोनारो इन्फॉर्मेशन सेवा भाया घण दाडेर आंग ई वात देगो तो खलकेरी वात मलके पूछ जाय। मलकेर माई आय। हाँ, मलकेरी वात खलके मा आय। रप्या कटोरो पाणी वग जाय, रप्यार 13 चणा वकिये, ओरसे वात आज घडरीच। रामराव बापू अजेक वात केतो तो, देखो आंग काला खोटो आवळो छ, 12-12 कोसे पर, 12-12 कोसेर ऊपर एकच दिवो रिये। अशी घणी नुडी, सेवा भायारी नुडी रामराव बापू हमेन केतो तो, तम बी से सांभळ मेलेचो। आज वासु पवारेना शंकरराव पवारेर ऊपर विश्वास करन रामराव बापू पौरा देवीर कंपाउंडेर काम, गुडीर काम देगोच। वो उंदुर कन अस ताकत छ, उंदुर ऊपर असो विश्वास करताणीन बापू मेलगोच। वो काम वो पूर्ण करिये अन माईर अडचणे ये से आपण सेवेनु सोबत रे निवारण करा, हनु केतो हो। मन वाते करेन मोको दिने जेन तमेन अभिनंदन केन। महाराज की जय। लास्ट, लास्ट, मोटो महाराज, लास्ट। हेलो साहब, शेखर महाराज लास्ट जो। मोटो। बोल बापू, बोल। लास्ट टाइम कोनी साहब, तू बोल, तू। तू बोल, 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 बोल। तू बोल एक बात, एक बात के तू। कोई बाबा, तुम्हें जय रामराव बापू। हाँ। आज जे भू कैलाशेर बदले माई आपण आता से संत महात्मा मिले छा, सेन प्रणाम मारो कोटी कोटी। आणि जे दी दने दी आता खरोखर एक संत महोत्सव माहोल चालू छ। वो माई हजारो संत, हजारो मंत्रीगण, लाखेती भाविक भक्त आता आणि चले गे, म स्वतः आंखीती देखरो छू। आणि विशेष म्हणजे आपण टीव्ही चॅनलवाळ कच शंकर भिया बदलेम बोलो, ओर बदलेम काई बोला। कारण एकांदी वात री तो मनक्या बोलच। हा। जे सतत 24 तास ओर मुंडे माई नामस्मरण। हा, बरोबर। आणि सतत 24 तास समाजेरो ध्यान रच। हा। कत मार समाज दुखिया छ, कत मार समाजेन काई अडी अडचण छ, ओर मने माई सतत, म्हणजे तम देखरे छो 24 तास ओर बाजू माई म रुचू। आणि रातेर 12-12, 1-1 वाजता समाजेर कुणसी प्रश्ने पर काही लोक फोन करत तो म रातोडा उठताणी भियान हाक मारूचू आणि समाज। शाबास। वाह, वाह, क्या बात है, क्या बात है। एकदम आंखीती देखरे छो, कनाई कनाई काई वेरो छ की शंकर भियार प्रचार आणि प्रसार कररे कोनी तो। आणि भियाई कच मार काही प्रचार आणि प्रसार करो मत बा करता। कारण असे काही दानशूर लोक रच की जेणेकरून या हातेती तच तो या हातेती मालम पडे। Correct, correct. हा, तो WhatsApp, TV, Facebook पर वतरा ओरो प्रचार प्रसार करेन ऊ बी केई नी, मना करच। कारण काई छ, जे देमेले छ, ई उपरेवाळेर बापूर आशीर्वाद छ। सेवालाल बापू, रामराव बापू। बरोबर। आणि रामराव बापू, हम तो असो आंखीती देख मेले छा की 33 कोट देवेन आपण देखे कोनी, पण 33 कोट देव माईती एक देव आपणो जीवतो र, ऊ र रामराव बापू। शाबास। जीवते देवेन देखेवाळो मारो समाज छ आणि जीवते देवेर पगू पडेवाळो मारो समाज छ। ओ देवेन आपण से आंखीती देख मेले छा आणि ऊ देव सारी जगे माई, भारते माई आज एकांदी तांडो कोनी विया असो की वत गुडी छेई करता। प्रत्येक तांडे तांडे माई बापूर जाताणी प्रसार प्रचार, व्यसनेती दूर रो, संसारे मा आचे रो, व्यवस्थित घरदार समाळो तमार, छोरीवाळे कनती हुंडा मत लो, अशी काही वात, शिक्षणे राही करो, शाबास। जास्तीत जास्त शिक्षणे पर भर दो, तमार छपच्या भरून मोठे मोठे कलेक्टर बनाव। एसटी आरक्षण नाही मळो तरी चालत, पण तम स्वतः आरक्षण उभो करो आणि तमार बोली भाषा संस्कृतीन जिवंत रखाडो करता आणि बापू सारी जगे माई प्रचार करतो। शाबास। आणि वो प्रचारेरोच कारण आज आपण सारी जगे माई तमार टीव्ही चॅनल दकारे छा, तरी समाज आपणो छेनी काई दडिया डुंगरे माई रेतो तो। कत पाणी पीते ते जो कोण मालम कोनी र, कत खाणो काई खाते ते मालम कोनी र, काई पेरते ते कपडा पेरते ते न पेरते ते मालम। पण आज छेनी काई आपणो बानो जर देखे तो पूरो ये देशे पर्या जर गोरू संस्कृतीर बानो जर देखे तो एकमेव बानो आपणो गोरूरो छ, वो बी छेनी काई सोने सरीको बानो छ। वाह, क्या बात है। काचळी आणि टोपलीरो बानो। हा। तो असे घणे आपणे समाजेर काई करेवाळ। आणि भूकैलासे बदलेम तो आता आपण शेखर महाराज किया आपणेन। पण म आंखीती देखरो छू, भू कैलास खाली कैलास म्हणजे शिवजीरोच छेनी, आता महादेवेरोच छेनी। बाजू माई गुडी जर देखिया आपण संत सेवालाल बापूर छ, वतरा माई छेनी का याडी मर्यामार गुडी छ। अशी से देव धर्मेर आता पंच पंचायत राजा भोजेर सभा वत सेवालाल बापूर बणमेली जात। म्हणजे असे भक्कम काही देखेन जात, नुसता भू कैलास तो कैलासेर नामे पाहिजे। संपूर्ण देवस्थानेरो अतरा माई छेनी काई मिलन करते। तो आपणो भाई काय केरो तो का बारे, तम तिरुपति मत जाओ, धर्मस्थळ मत जाओ, शिवकाशी मत जाओ, अतच आओ, अतच आओ, अतच आणि का बारे तमेन हरेक देवस्थान काय केरो छ। जय सेवा, thank you. जय सेवा। काशी, काशी से आपण गोरमाटी। शांत, शांत। याडी जगदंबा भगवान शिवशंकर अवतारी भगवान सेवालाल जो चौथो अवतार लेन आवकरण केगे ते, तो आताणी आजी आपणे कंती जो डगरगो जितो जागतो आपणेरो भगवान सेवालालेर अवतारी भगवान रामराव बापू आज आता ये से संत, से भक्तगण, से सेवा भायार, से रामराव बापूर भक्त, ते आता ये भू कैलाशे पे जमेले जको आज ये भू कैलाशे बारे मा आणि शंकर पवार साहेबेर बारे मा ये सुभाष चव्हाण आज पुचरो जको पालत्या आणि कॅमेरामॅन दुसरो 7 टीव्ही चॅनल वाळो शिनू नायक, ये से आता हजर छ। ये हजर छ म्हणजे आता लोक कधी हजर रेयनी। जत प्रेम मळच, जत मान सन्मान मळच, वतच हजर रच। ई प्रेम मान सन्मान देर बी मोटो मन चावच। वो मन आणि वो ताकद रामराव बापूर आशीर्वादेती ई शंकर पवार साहेबेन, वासू पवार साहेबेन। करताणी आज ये अतरा लोक, ये अतरी भक्त मंडळी, ये से आता जमा वे मेले छ। आता ई भू कैलास, भू कैलासे माई कालेन रातेन दर्शन करेन गे हम महाशिवरात्रि पर्वे पै, तो ओत जो 12 ज्योतिर्लिंगेरो जी स्थापना जाग जाग छ, वो 12ही ज्योतिर्लिंगेर नामेती आता ये 12ही ज्योतिर्लिंगेर दर्शन आता ये भू कैलासे वच। तो गे घणो आचो लागो ओमाई। जसो पाणी माईती जाताणी ओत मेन शिवलिंगे कन दर्शन लेणो म्हणजे ऊ पूरे पाणी माई आपणेरो जे डिले लारे जो पवित्रता रच ऊ धोताणी वत जाताणी दर्शन। क्या बात, तालियां, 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 तालियां। हाँ। आज ओर बरोबरेमज ओत भू कैलाशेर बाजूती याडी मर्यामा सेवा भायारो मंदिर, घणो सुंदर मंदिर छ। वो भी वासु पवार, शंकर पवारच बणा मेले छ। तो ई मंदिरेर स्थापना अन आसो जो मेळो मतरो अन आता जो अतरा जो लोकुरो यात्रा भराणो रच, ई जत देवेरो वास अन देवेर जो स्थान वत पवित्रताती निर्माण वेवे रच, वतच अशी जत्रा भराती रच। ये बापू केतो तो, तो ये बापूर आशीर्वादेती आणि एंदूर सेवा भायान, शंकर भगवानेन आणि याडी मर्यामान आता गमोय करन अतरा लोकूर ई आता मेळो भरारो छ आणि देवेन पारे छ। आज ओ याडी मर्यामा सेवा भाया मुंड्यांग आपण देखा करन के तो बापूर, रामराव बापूर हातेती जो पहिली बार बापू धुणे लगाए वे, तो आज 12 सालेती वो दोई भाई वेताणी वो धुणे दर्शन करता। 12 सालेती वो धुणे अंगार लागतो रस। तो बापू ई भी वात के मेलो छ आपणेन की जत याडी मर्यामा सेवा भायार धुणी बळती रच, ओमाई अंगारा खादेती, ऊ राम सेवा भाया याडी मर्यामा कनती, ऊ राख दे जे माई पाकेर छे सा काई आशीर्वाद मांग। क्या बात है, वाह, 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 हाँ, हाँ, हाँ। तो ऊ राख आपण आते भी जर खादे, तो राखेम ओतरी शक्ती छ, की वो राखे माई मनक्यारो 1000 दख छे सा काई हटच। आज आपण देखा करन के तो आता आयवाळे भक्ते सार शेन रेन, शेन खायन, शेर आयवाळेर सत्कार, सम्मान, आय जायर सदा भी सोयी सुविधाती जेर अडचण लागच, कोई भी चीजा काही दोई भाईयेन करन वाट लगावच। आज आपण लार देखे, म लार लॉकडाऊने माई मुंबईनच रू। आणि हमार भी बापूर रेरो से व्यवस्था शंकर पवार साहेबच होतं करमेलो होतो। कारण की आय जायन पोराती बापून तब्येतेर हिशोबेती तकलीफ वच करताणी आणो जाणो न करणो बा, आतच दवाखानेम देखाणो आणि आतच जरा आराम करणो करताणी वो व्यवस्था पवार साहेब कीदो तो। आवडी ओर भक्ती, आवडा प्रेम पवार साहेब बापू पै। तो या बापू काय करत होतो काय मारा? एक हाथीराम बाबा येतो, हाथीराम बापू करन केन, कोण प्रत्यक्ष कामार तिरुपती मळतो, असो एक महान भक्त कुण छ कतो कामार, ई शंकर पवार, वासु पवार छ, हनु कामार एक नरेंद्र राठोड करन छ, बोर्ड बात आणि ऊ भी एक महान भक्त छ, का कतो ओन भी हरिहर लागो छ, जे मध्ये जय सेवा, बोल काई केस बाबू? हा, को बाबू? हा, का बाबू? हा। बोले मन आन पडो यमोस। हेलो। और वा धरना होगी। वो से वात, आज लॉकडाऊन माई घणे लोकून घर घर छेचा काही अनाज पुचाय। वो मन फोन आते ते, जना म छेचा काही शंकर पवार एम फोन लगातो तो मुंबई माई। शंकर पवार देतो तो बस अनाज, बस, वो सोनू सूद फक्त सोबत रह, वो तो फोटो कढाय, पण से बसे शंकर पवार वाट लगाय। ये आतरी व्यवस्था, आतरा ध्यान, आबार आजी, शिवराम महाराज भाई केरो तो, की बा जत छेचा काही मूर्ती, जेन मूर्ती लागत गुडी माई, जेन काही लागत तो केनी न पूछता मारकन मत आओ, मग घर आताणी तमेन घर तमार जागे पे तमार देवळेन मूर्ती देमेला पोच कराचा। तो वो पोच आबे आतरी भक्ती बापू एक वात आजी केतो तो, जे देवे धर्मेरी वात, ने लोकूर सेवा करे वात जे रचनी, ये वातेन घणो छेचा काही ओरो पुण्य लागच आणि वो शुद्ध मनेर आणि छेचा काही भक्तिवान लोक लागच। तो ओशेरच लोकूर छेचा काही हात, ओशेर लोकूरच पिसा छेचा काही असे कामे लागच। तो ई ओंदूर भक्ती, प्रेम, भावना छ, तर काय आजी आवडी वात वेरी छ। आणि आजी आसोज येंदून आजी हरो भरो सेवा भाया रामराव बापू आजी ओंदूरला भरपूर आशीर्वाद। बोलो सेवालाल महाराज की जय। बोलो रामराव महाराज की जय। बोलो शेखर महाराज की जय। बोलो शंकर पवार की जय। बोलो वासु पवार की जय। बोलो नरेंद्र राठोड की जय। जय जय सेवालाल। जय सेवालाल। सीधा तम लारा उभर जाओ। कट करो क्या? वासु पवार छ, हनु कामार एक नरेंद्र राठोड करन छ, बोर्ड बात आणि ऊ भी एक महान भक्त छ, का कतो ओन भी हरिहर लागो छ, जे मध्ये जय सेवा, बोल काई केस बाबू? हा, को बाबू? हा, का बाबू? हा। बोले मन आन पडो यमोस। हेलो। और वा धरना होगी। वो से वात, आज लॉकडाऊन माई घणे लोकून घर घर छेचा काही अनाज पुचाय। वो मन फोन आते ते, जना म छेचा काही शंकर पवार एम फोन लगातो तो मुंबई माई। शंकर पवार देतो तो बस अनाज, बस, वो सोनू सूद फक्त सोबत रह, वो तो फोटो कढाय, पण से बसे शंकर पवार वाट लगाय। ये आतरी व्यवस्था, आतरा ध्यान, आबार आजी, शिवराम महाराज भाई केरो तो, की बा जत छेचा काही मूर्ती, जेन मूर्ती लागत गुडी माई, जेन काही लागत तो केनी न पूछता मारकन मत आओ, मग घर आताणी तमेन घर तमार जागे पे तमार देवळेन मूर्ती देमेला पोच कराचा। तो वो पोच आबे आतरी भक्ती बापू एक वात आजी केतो तो, जे देवे धर्मेरी वात, ने लोकूर सेवा करे वात जे रचनी, ये वातेन घणो छेचा काही ओरो पुण्य लागच आणि वो शुद्ध मनेर आणि छेचा काही भक्तिवान लोक लागच। तो ओशेरच लोकूर छेचा काही हात, ओशेर लोकूरच पिसा छेचा काही असे कामे लागच। तो ई ओंदूर भक्ती, प्रेम, भावना छ, तर काय आजी आवडी वात वेरी छ। आणि आजी आसोज येंदून आजी हरो भरो सेवा भाया रामराव बापू आजी ओंदूरला भरपूर आशीर्वाद। बोलो सेवालाल महाराज की जय। बोलो रामराव महाराज की जय। बोलो शेखर महाराज की जय। बोलो शंकर पवार की जय। बोलो वासु पवार की जय। बोलो नरेंद्र राठोड की जय। जय जय सेवालाल। जय सेवालाल। सीधा तम लारा उभर जाओ। कट करो क्या?